بسم الله الرحمٰن الرحيم. ڪلاس 4، سبق هوائي جهاز. پراڻي زماني جي ڳالهه آهي، ڪنهن کي پرديس ۾ رهندڙ پنهنجي مائٽ جي يادگيري ايندي هئي ته ٿڌو ساهه ڀري چوندو هو، ڪاش پکي هجان ها ته اڏامي وڃان ها. पुराने ज़माने की बात है، किसी को परदेस में रहते हुए अपने रिश्तेदारों की याद आती थी तो ठंडी सांस भर के कहते थे، काश परिंदा होते और उड़ के चले जाते. هاڻي پکي ٿيڻ ۽ پرن هجڻ جي دعا گهرڻ جي ڪا ضرورت ڪونهي. अब परिंदा होने और परों के होने की दुआ मांगने की कोई ज़रूरत नहीं है. اسان ۽ اوهان جي سهولت لاءِ هوائي جهاز موجود آهن. हमारे और आपकी सहूलत के लिए हवाई जहाज़ मौजूद हैं. صبح جو نيرن ڪري ڪراچي مان نڪرو ۽ ٻن پهرن جي ماني وڃي اسلام آباد ۾ کائو. सुबह का नाश्ता करके कराची से निकलो और दोपहर की रोटी जाकर इस्लामाबाद में खाओ ۽ جي مرضي هجي ته ڏينهن جو ڪم ڪار لاهي رات جي ماني موٽي اچي پنهنجي گهر وارن سان گڏجي ڪراچي ۾ کائو. और अगर मर्ज़ी हो तो दिन के तमाम काम करके रात की रोटी वापस आकर अपने घर वालों के साथ मिलकर कराची में खाओ. ڪراچي کان اسلام آباد 800 ميل پري آهي. कराची से इस्लामाबाद 800 मील दूर है. پر هوائي جهاز لاءِ رڳو ڏيڍ ڪلاڪ جو سفر آهي. लेकिन हवाई जहाज़ के लिए सिर्फ 1.5 घंटे का सफ़र है. پکين کي اڏامندو ڏسي انسانن سوچڻ شروع ڪيو ته اسين ائين ڇو نٿا اڏامي سگهون؟ परिंदों को उड़ता देखकर इंसानों ने सोचना शुरू किया कि हम ऐसे क्यों नहीं उड़ सकते? نيٺ اٽلي جي هڪ ماهر انجنيئر ليونارڊو ڊاونچي تجربو ڪري ٻڌايو. आखिरकार इटली के एक माहिर इंजीनियर ने लियोनार्डो डाविंची ने तजुर्बा करके बताया ته انسان جي ٻانهن ۾ ايتري طاقت ڪانهي جو اهي ٻانهن کي حرڪت ڏئي پرواز ڪري سگهن. कि इंसान के बाजुओं में इतनी ताकत नहीं है जो वो इन बाजुओं को हरकत देकर परवाज़ कर सके या उड़ सके. هن چيو ته اڏامڻ لاءِ طاقت واري مشين جي ضرورت آهي جيڪا تيل تي هلندڙ هجي. उसने कहा कि उड़ने के लिए ताकत वाली मशीन की ज़रूरत है जो तेल से चलती हो. اهڙي طرح 400 سال اڳ هن ماڻهو کي هوائي جهاز ٺاهڻ جو خيال آيو. इस तरह 400 साल पहले उस इंसान को हवाई जहाज़ बनाने का ख़याल आया. پوءِ ٻين سائنسدانن پڻ ان تي وڌيڪ تجربا ڪيا ۽ هوائي جهاز ٺاهڻ ۾ ڪامياب ٿيا. फिर दूसरे साइंसदानों ने भी उस पर बड़े तजुर्बे किए और हवाई जहाज़ बनाने में कामयाब हो गए. جنهن تي سوار ٿي انسان چنڊ جو سير ڪري واپس آيو آهي. जिस पर सवार होकर इंसान चांद की सैर करके वापस आया है.